माई माँ आ जननी ई सबसे पवित्र। भारत के प्रधानमंत्री के स्वर्गीय माई के गाड़ी दिहल गई बा, ई बहुत उचित नहीं खे। हम एगो छंद पढ़े जाता नहीं, माई के आंचरा के, माई के दूध के कितना शक्ति होला ई सब लौकता। आई देखी भोजपुरी कवि सत्येंद्र सिंह सिवानी के एगो छंद बा कि जननी जन्म देली बढ़े के अलाम देली, दम देली दुनिया में दम क देखावे के, 9 मास पी के पीरा कोख से निकाले हीरा, खर करे गौर हीरा जतने जोगावे के, देहु सुमति कह बबुआ तू राम गति, रात दिन रटावे राष्ट्र धर्म धून गावे के, मातृभूमि खातिर जेही रात दिन फेरा करे, माई के आशीष लेके शीश भी चढ़ावे के, डेगे डेगे जोखिम के काटत जंजीर आगे, बढ़ता जे पीरा पी के अलख जगावे के, आचरा में जेकर अनंत सुख अन धन, रन बन में भी जाके जंग जीती आवे के। ई आशीष मिलला माई के अचरा से दूध से कि रन बन में भी जाके जंग जीती आवे के, कौन बेबिचारी गारी परले मतारी के बा, टांग चीर धूर में लसार चल धावे के, केतना चढ़ल बाऊ बहकल बढ़ल मन, कैले बा ढिठाई गारी मुंह से कढ़ावे के, सब्र के सही धार बूझे ना अनारियार, चढ़ल भणेरी आपन बाट बहरावे में, सुन हो सिवानी जान माई तो सरग हई, सुन हो सिवानी जान माई तो सरग हई, बाप हूँ सीढ़ी आगे बेटा के बढ़ावे के, बाप हूँ सीढ़ी आगे बेटा के पढ़ावे के, जननी जन्म देली बढ़े के अलाम देली, दम देली दुनिया में दम क देखावे के। जय हिंद, जय भारत, जय भारत के सब माता जी सब।